ओम परब्रह्मदेवं गणेशादि देवताय नमः पंचदी देवताय नमः अष्टसिद्ध नवग्रह दशदिक्पालाय पुरुषादि पुरुषोत्तमाय ओम नारायण श्री कृष्णाय नमः परब्रह्मदेवं नमः परमात्माय नमः नमो विष्णु नमो ओम जवाकुसुमं शंकरशुक्लं महद्दुतिं धन्तारिं पुनस्तेमि दिवाकरं सूर्यदेवं नमः शुद्धतनाय अष्टसिद्ध नवग्रह दशदिक्पालाय नमः पुरुषादि पुरुषोत्तमाय नमः परब्रह्म परमात्माय नमः ब्रह्मणाय नमः ब्रह्मणे नमः ब्रह्मणे नमः ओ ब्रह्मणेदाय नमः जगदीताय नमः ओ देवं नमः नारायण नमः नमः शुभे सर्वत्रं त्रयं महामय वैकुंठवासिने लक्ष्मी नारायण नमः सर्वमंगलामंगले शिवे सर्वत्र साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमः ओम पंचभूत महादेवं नमः चक्रवाणी शिववाणी नमः परम ब्रह्मदेवाय महाय नमः कालिकाय नमः काली काली महाकाली पापहारिणी धर्मत्व देवी नारायणी दुर्गे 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 स्वाहा कालिकाय नमः बाहु दक्षिणा कालिकाय नमः सर्वमंगल साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमः